निजपतिभुजदण्ड छत्रभावं प्रपद्य प्रतिहतमददृष्ट दण्डदेवेन्द्रगर्व अतुलप्रथुलशैल श्रेणिभूपप्रियं मे निजनिकटनिवासं देहि गोवर्धन त्वम्। निजपतिभुजदण्ड छत्रभावं प्रपद्य प्रतिहतमददृष्टो दण्डदेवेन्द्रगर्व अतुलप्रतुलशैल श्रेणिभूपप्रियं मे निजनिकटनिवासं देहि गोवर्धन त्वम्. So now let us see the translation. The translation is that, O Govardhan, O king of all incomparable great mountains, O hill that became an umbrella with the arm of your own lord as the handle, and then destroyed the pride of the Deva king madly attacking with raised weapons, please grant the residence near you that is so dear to me. प्रमद मदन लीलाः कंदरे कंदरे ते रचयति नवयूनोर्द्वन्द्वमस्मिन् अमन्दम् इति किल कलनार्थं लग्नकस्तद्वयोर्मे निजनिकटनिवासं देहि गोवर्धन त्वम्. प्रमदमदनलीला कंदरे कंदरे ते रचयति नवयूनोर्द्वन्द्वम् अस्मिन्नमन्दम् इति किल कलनार्थं लग्नकस्तद्वयोर्मे निजनिकटनिवासं देहि गोवर्धन त्वम्. Translation. O Govardhan, please grant to me the residence near you that will guarantee the sight of the youthful divine couple as they enjoy passionate amorous pastimes in your caves. अनुपममनिवेदी रत्नसिंहासनोर्विरुहजरदरसानो द्रोणिसङ्घेषु रङ्गैः सह बलसखिभिः सङ्खलेयं सप्रियं मे निजनिकटनिवासं देहि गोवर्धन त्वम्. अनुपममनिवेदी रत्नसिंहासनोर्विरुहजरदरसानो द्रोणिसङ्गेषु रङ्गे सह बलसखिभिः सङ्खेलयन् स्वप्रियं मे निजनिकटनिवासं देहि गोवर्धन त्वम्. Translation. O Govardhan, O hill where Lord Krishna happily plays with Balram and his friends in the incomparable jeweled courtyards, jeweled lion thrones, trees, waterfalls, mountain brooks, caves, peaks and valleys, please grant me the residence near you that is so dear to me. रसनिधि नवयूनोः साक्षिणीं दानकेलेर् द्युतिपरिमलवेदं श्यामवेदीं प्रकस्य रसिकवरकुलानां मोदम् असफालयन् मे निजनिकटनिवासं देहि गोवर्धन त्वम्. रसनिधि नवयूनो साक्षिणीं दानकेलेर् द्युतिपरिमलवेद्यां श्यामवेदीं प्रकाशे
रसिकवरकुलनां मोदं नास्फालयन् मे निजनिकटनिवासं देहि गोवर्धन त्वम्. Translation: O Govardhan, O hill that provides the dark courtyard that witnesses the Dankeli pastimes of the nectar treasure youthful divine couple, O hill that brings great bliss to the best of they who relish transcendental nectar, please grant to me residence near you. हृदयितमपूर्वं राधिकाकुण्डमात्मा प्रियसखमिह कण्ठे नर्मनालिङ्ग्यगुप्तः नवयुवयुगखेलास्तत्र पश्यन् रहो मे निजनिकटनिवासं देहि गोवर्धन त्वम्. हरिदयितमपूर्वं राधिकाकुण्डमात्मा प्रियसखमिह कण्ठे नर्मनालिङ्ग्यगुप्तः नवयुवयुगखेला तत्र पश्यन् रहो मे निजनिकटनिवासं देहि गोवर्धन त्वम्. O Govardhan, O hill that's hiding as you playfully embrace the neck of your dear friend, Lord Hari's dear, unprecedented Radha Kund, secretly gazes at the pastimes of the youthful divine couple. Please grant to me residence near you. स्थल जल तल शाश्वैर् भूरुह छाययाच्छ प्रतिपदमनुकालं हन्त संवृद्धयन् गाः त्रिजगति निजगोत्रं सार्थकं खापयन् मे निजनिकटनिवासं देहि गोवर्धन त्वम्. स्थल जल तल सस्पेर् भूरुह छायया च प्रतिपदमानुकालं हन्त संवर्धयन् गा त्रिजगति निजगोत्रं सार्थकं ख्यापयन् मे निजनिकटनिवासं देहि गोवर्धन त्वम्. Translation: O Govardhan, O hill that by nourishing the cows with its water, grass, and the shade of its trees, declares to the three worlds the appropriateness of its own name, please grant to me residence near you. So here Govardhan means that which nourishes, Vardhana, yeah, and Go means cow, so Govardhana, which means which nourishes the cows. सुरपति कृत दीर्घ द्रोहतो घोष्टरक्षां तव नवगृहरूपश्यान्तरे कुरयत्यैव अगभकरिपुणोच्चैर्दत्तमानद्रुतं मे निजनिकटनिवासं देहि गोवर्धन त्वम्. सुरपति कृत दीर्घ द्रोहतो गोष्ठरक्षां तव नवगृहरूप शान्तरे कुर्वतैव अघबकरिपुणोचैर्दत्तमानादृतं मे निजनिकटनिवास देहि गोवर्धन त्वम्. Translation: O Govardhan, O hill that the enemy of Agha and Bakar honored by transforming into a new house to give Raja protection from the sustained fury of the Sura king, please grant to me residence near you. गिरीन्द्रपहरिदास श्रेणिवर्येति नामा
मृतमिदमुदितं श्रीराधिका वक्त्रचन्द्रात् व्रजनवतिलकत्वे क्लिप्तवेदैः स्फुटं मे निजनिकटनिवासं देहि गोवर्धन त्वम्। गिरिनृपहरिदास श्रेणिवर्येति नामा मृतमिदमुदितं श्रीराधिका वक्त्रचन्द्रात् व्रजनवतिलकत्वे क्लृप्तवेदे स्फुटं मे निजनिकटनिवासं देहि गोवर्धन त्वम्। Translation: O Govardhan, O King of Mountains, O whose nectar name, the best of Lord Hari's servants, flows from the moon of Sri Radha's mouth. O hill that the Vedas declared to be the tilak marking of Vraja, please grant to me residence near you. Nija jana yutta Radha Krishna Maitri Rasat Vraja Nara Pashu Pakshi व्रात सौख्यैकदातः अगणित करुणात्वान् मम ऊजीकृत्य तान्तं निज निकटनिवासं देहि गोवर्धन त्वम्। निज जनयुत राधा कृष्ण मैत्री रसाक्त व्रजनर पशु पक्षी व्रात सौख्ये कदातः अगणित करुणात्वं मामुरीकृत्य तान्तं निज निकट निवासं देहि गोवर्धन त्वम्। Translation: O Govardhan, O philanthropist that gives transcendental happiness to Vraja's people, animals and birds, all anointed with the nectar of friendship for Sri Sri Radha Krishna, surrounded by their friends out of your immeasurable mercy, please accept me and please grant to me residence near you. निरुपधि करुणेन श्रीसचिनन्दनेन त्वयि कपति शतोऽपि त्वत्प्रियेर्नार्पितोऽस्मि इति खलु मम योग्यतां माम् अगृह्णन् निज निकटनिवासं देहि गोवर्धन त्वम्। निरुपधि करुणेन श्रीसचिनन्दनेन त्वयि कपटिशठोऽपि त्वत्प्रियेर्नार्पितोऽस्मि इति खलु मम योग्यतां मां न गृह्णन् निज निकटनिवासं देहि गोवर्धन त्वम्। निरुपति करुणेन श्रीसचिनन्दनेन त्वयि कपटिशठोऽपि त्वत्प्रियेणार्पितोऽस्मि इति खलु मम योग्यतां माम् अगृह्णान् निज निकट निवासं देहि गोवर्धन त्वम्। Translation: Although I am a cheater and a criminal, unlimitedly merciful Lord Sachinandana, who is very dear to you, has given me to you. O Govardhan, please do not consider whether I am acceptable or not, but simply grant me residence near you. रसददशकमस्य श्रीलगोवर्धनस्य क्षितिधरकुलभर्तुर्यः प्रयत्नादधीते स सपदि सुखदेऽस्मिन् वासम् आसादय साक्षात् क्षुभदयुगलसेवा रत्नमाप्नोति तूर्णम्। रसददशकमस्य श्रीलगोवर्धनस्य क्षितिधरकुलभर्तुर्यः
यः प्रयत्नादधीते स सपदि सुखदेऽस्मिन् वासमासद्य साक्षा शुभधयुगलसेवा रत्नाप्नोति तूर्णम्. Translation: One who carefully reads these 10 verses describing Srila Govardhan, the king of mountains, will very soon reside near that blissful hill and quickly attain the precious jewel, the service to the handsome divine couple. So this 11th shloka is like a flashruti to this Govardhana Vastu Prarthana Dasakam. Thank you so much. Hare Krishna.